तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ तेरा अच्छा हम ठीक है इतना भी पर्पल कलर मैं पापे कलर अच्छा ओ मेरी माँ तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ तेरा लाडला। हंसूं मैं जब गाए तू, भीगू मैं बरसाए पुतुल पुतुल भाग्नी आमार थाकना बुकेर काछे, माया माया तोर चेहारा जे जादू आछे, देखले तोरे एक नजरे प्राणटा आमार बाँचे। ओ मामा সবার চাইতে প্রিয় স্নেহ আদর ভালোবাসা চলো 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 বাঁধন এমনই আপন। देखा तन्नो पहले पहले बार वे होने लगा दिल बेकरार वे, रब्बा मैनू की हो गया दिल जानिए, हाय मैनू की हो गया। सुनती तेरी बातें सोने यार वे, नहीं मैनू কে খাবে এটা কে খাবে? হ্যাপি বার্থডে নাও ভাকে আরে আল্লাহ রে না कुत्ती सी हंसी कुत्ती सी खुशी তো ভাকে একটু দিন দাও দিয়ে বসো তো বসো আর রাত একটা দাও चल बनाए আর মন করছে পাপা পাপা কে যাবে आए हौले हौले जिंदगी दिल्ली पकड़ के तूने सिखाया खाना সবার সব দিকে নজর, আমার পাপার কেকের দিকে নজর। খাবা আমার এই রেড নাকি দিই, আমার পটার নাকি দিয়ে দিই। কটা পড়েই গেল। দাদা আমার কটা আমার কটা আমার কটা
इशारे पे दिल की तुझे जब जब तेरे पास मैं आया एक सुकून मिला जिसे मैं था भूलता आया वो वजूद मिला चोखेर माझे चोखेर मोनी भैया रे चोखेर माझे मेरे होठ जो खुले तो तेरा नाम आवे पहले तेरी याद फिर राम आवे मन ने मेरा तन मेरी जिंदगी बना दी मेरी जिंदगी की तेरे काम आवे अरे जो कविता मेरी नास है मेरी हास है जिसकी मैं बात कोई टाल को नहीं सकता वह और कोई कौन मेरी माँ से मेरी माँ मेरा रब मेरी माँ मेरा राम नैनू वाले ने छेड़ा मन का प्याला छलकाई मधुशाला मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया नैनू वाले ने नैनू वाले ने नैनू वाले मेरे शब्द की माँ पे आ जावे मेरी माँ मेरा राम मेरा शहर मेरी माँ मेरा गांव माँ ते हुई थी शुरुआत मेरे शब्द की माँ पे आ जावे কি করেছে এটা পুরো একদম শেষ পাপা এই দেখো এই দেখো পরিস্থানের পরি এসেছে বলে আমজাম পরি साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन 100 दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन I wish you happy happy birthday happy birthday happy happy birthday to you I wish you happy happy birthday happy birthday happy happy birthday to you Happy birthday to you বলো ইয়ান ভাই বলো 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 Happy birthday to you Happy birthday শোনেন আমি কথা বলি আমার নাতনির জন্মদিন চলে গেছে মে মাসের 30 তারিখে 4 মাস আগে চলে গেছে এখন আমার নাতনি বায়না করতেছে আমার জন্মদিন প্রতিদিন আমার নাতনির জন্মদিন হবে তা প্রতিদিন রাত্রি কাল দুপুর সময় গম করে বলছে আমার স্বপ্ন দেখেছি যে আমার জন্মদিন আছে বড় কেক নিয়ে আসবা আমরা ফুলতলায় গেছিলাম তাই বড় কেক কিনে নিয়ে আসবা নাতনির কিন্তু জন্মদিন না না এটা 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 খাই দাও কেক দাও খাই দাও না আমি এখন মানুষকে খাই না খান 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 চলে
जानने वाली আমার ভাই কি করতে যাইছে আপনারা আমাদের অনুষ্ঠান দেখলেন যে আমার নাতি নাতনি সব নিয়ে আমরা জন্মদিন পালন করতেছি। জন্মদিন চলে গেছে আরো 2 মাস আগে, 4 মাস আগে একবার করেছি। আজকে আবার বায়না উঠেছে যে আবার জন্মদিন করতে হবে, তা না করলেই হবে না। তাই সেই জন্মদিন আমরা করলাম। আপনারা সবাই এভাবে মিলেমিশে আমাদের ভিডিও দেখবেন, আমাদের পাশে থাকবেন, আর আমাদের এই আনন্দ উপভোগ করার জন্য একটু সাবস্ক্রাইব করে দেবেন।